नमस्कार, मैं मदन पाल एक शिक्षा पर कविता प्रस्तुत कर रहा हूँ। लीजिए, प्रस्तुत है। नून रोटी खइहा भले जिंदगी बितैहा, नून रोटी खा के भले जिंदगी बितैहा, अपने न पढ़ल बाकी बचवा के पढ़ैहा, अपने न पढ़ल बाकी बचवा के पढ़ैहा, पढ़ल लिखल उहे जग में महान बा, पढ़ल लिखल उहे जग में महान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ले पीजे अब्दुल कलाम जी, पढ़ले पीजे अब्दुल कलाम जी, दुनिया मारेला उनको सलाम जी, दुनिया करेला उनको सलाम जी। पढ़ले पीजे अब्दुल कलाम जी, पढ़ले पीजे अब्दुल कलाम जी, दुनिया करेला उनको सलाम जी। पोखर परीक्षण मिसाइल विमान बा, पोखर परीक्षण मिसाइल विमान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। देख पढ़ाई टीचर खान सर के, देख पढ़ाई टीचर खान सर के न जानेला दुनिया में घर घर के। देख पढ़ाई टीचर खान सर के, देख पढ़ाई टीचर खान सर के न जानेला दुनिया में घर घर के। कहलन पढ़ाइए सबसे आसान बा, कहलन पढ़ाइए सबसे आसान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। इहे पढ़ैया विकास दिव्य कीर्ति सर पढ़ले, इहे पढ़ैया विकास दिव्य कीर्ति सर पढ़ले, कितना जना के ISPCS बनवले। इहे पढ़ैया विकास दिव्य कीर्ति सर पढ़ले, इहे पढ़ैया विकास दिव्य कीर्ति सर पढ़ले, कितना जना के ISPCS बनवले। दिल्ली में उनकर एगो अलगे पहचान बा, दिल्ली में उनकर एक अलगे पहचान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ाई लिखाई से जिंदगी सुधारी, पढ़ाई लिखाई से जिंदगी सुधारी, पढ़ाई लिखाई से जिंदगी सुधारी, याद आई बीतल वो घड़ी। जब आपकी याद तब आएगा जब आपका समय चला जाएगा, इसीलिए कहना है पढ़ाई लिखाई से जिंदगी सुधारी, याद आई बाद में बीती जब घड़ी। मदन पाल के ये फरमान बा, मदन पाल के ये फरमान बा, पढ़ लिख भैया कलमिए में जान बा, मदन पाल के ये प्रणाम बा, पढ़ लिख भैया कलमिए में जान बा। नून रोटी खा के भले जिंदगी बितैहा, नून रोटी खा के भले जिंदगी बितैहा, अपने न पढ़ल बाकी बचवा के पढ़ैहा, अपने न पढ़ल बाकी बचवा के पढ़ैहा, पढ़ल लिखल उहे जग में महान बा,
पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख भैया कलमिए में जान बा। जय हिंद, जय भारत।